धान उंसा गोटे चाषीर जीवन में अत्यंत गुरुत्वपूर्ण यार भूमिका केवल गुरुत्वपूर्ण नुहे जीवन बंचार राह बतुरा धान उंसा हांडी तले चुली रे पत्र जाल से सिझुवा आलू बास्न खाई जाऊ कंसे पखाल कथार अच्छी परा चाष अच्छी जार कि आनंद ताहार खाली एतिकी नुहे मा आउ दी धाड़ी कहूँ शुणु मजुरिया टंका दिनक चाकिरिया टंका मासे हिड़ काटी हिड़ मुंडे रखिले चाषी खाए बरसे से जहाँ भी कहतु आम गाँ परिवेश सबुठु सुंदर सहर ठारू फसल कटा है आसिला धान एटा प्रोसेस 50% चाउला बाहर करने को आहरी केते कौन तामझाम करने को पड़े जमीती कि धान बतुरा धान उंसा खरारे सुखेबा घांटिबा धान भांगिबा पाछुड़ी की कुंडा को अलग करवा ओहो कहतुनी केते कष्ट अत्यंत कठिन परिश्रम रे तैयारी हुए चाउलर गोटे गोटे दाना से तो खाइला बेले गोटे भात भी तले पकांतिनी आउ हाँ वीडियो भल लगे सब्सक्राइब करने को भूलिबेनी। जय जगन्नाथ।